गुण अवगुण सर्वगुण संपन्न पाएम बिहार के राजा में। जेने पलरा भारी उन्हें पलटी मारी, बनी 17 साल से मजा में। नमस्कार प्रणाम, हम विश्वजीत। अभी अपना बिहार के पूरा दुनिया में थू थू हो रहा बा, आग सा लाग गई बा। हमनी के शर्म महसूस होता है। एगो इतना बड़ा पद पर रहे वाला आदमी, ओकरा वजह से ये सब हो रहा है। इतना प्रतिष्ठित पद पर रहे वाला आदमी के वजह से हमारा मुंह से ना निकलेगा, लेकिन हमरो मुंह से हो सकता कुछ शब्द हमरे कविता में लिखाइल हो, वो वजह से हालांकि निकलने के दिक्कत होता हमारा बोले में। गलत बयान सोचे के नहीं के, जौन मुख से निकले चाचा के, केस धारी सफेद भई, सब हरकत बा बच्चा के। कुकर्म के बात करे कुकर्मी, आज सबके बुझाइल बा। काम सूत्र के मास्टर बानी, अब समझ में आई। नारी के दर्जा देवी के होला, ऐसन काहे बोलेला। अल्लाह शरम सब घोड़ के पिएला, बूढ़ौती में काहे डोलेला। मन में रउआ का चलता, आ काबा राउर सच्चाई, आ जो रउए जैसन लोग राउर समर्थन करे। साफ साफ बात बताएं। प्रतिष्ठित पद के गरिमा होला, वो गरिमा के खा गई। आ यही एजुकेशन में गुरु बनी, पूरा दुनिया में छा गई। शराबबंदी बा बिहार में, काहे जरबान लड़खड़ाता राजा के। चढ़ल आंख देख लागता, ई नासा बा गांजा के। चीलम पर चीलम दो चार चीलम, चीलम पर चीलम दो चार चीलम, जब दिमाग पर चढ़ जाला, जबान चलेला फटर फटर, मुंह से कुछ निकल जाला। इतना जानकारी ये सबके तो पोर्न इंडस्ट्री में जाई, और खुद से एगो कहानी लिखी, खुदे एक्टर बन जाए। पेट में इनकरा दांत बजामल, गंदगी भरल विचार बा, अब मानसिक संतुलन बिगड़ गई बा। यही के चढ़ल बुखार विधानसभा के अमर्यादित कैला, जोर जोर से चिल्लाई, आ बेटी बहन सबको वीडियो देखी। तारा कब समझ में आई, रोजी रोजगार सब खत्मे बावे, इहे बिहारी के भागे बा। आइन कर ध्यान यही पर बावे, यही से बिहार इतना आगे। प्रधानमंत्री के ख्वाब देखेला, वो ख्वाब अधूरा रह जाई। आ नारी सबके श्राप लागी त कुर्सी तहार बिखर जाई। मर्यादा के ठेस पहुंचल बिहार के, ई बाणे व्याभिचारी जी। हवस के बात खुलेआम करेली, हवस के पुजारी जी। तो हमनी के बिहार ऐसे पहले बिहारी से पूरा दुनिया पूरा देश में हमनी के सतावल जाता नहीं है। जा अब यहाँ के जोन बयान दिले बनी, तो इसे अंदाजा लगा ली यहाँ के मानसिकता का हुई, यहाँ के ध्यान कहाँ बा। जौन विधानसभा में तरह के आदमी बोलेला, बताएं बिहार के गरिमा के कितना ठेस पहुंचत है। रुआ लो चैनल के सब्सक्राइब करें लो, वीडियो के शेयर करें लो, आ फेसबुक पेज बा जय बिहार TV 21, ओकरो रुआ लो फॉलो जरूर करें लो। धन्यवाद।